जगदंबा जो 11 वर्षेती यात्रा जो आपण मुरारी बापूर मठेर माई जो आपण स्टेजे पर श्री सिद्धलिंग बापूर पादान दंड नमस्कार करताने, श्री जयसिंग बापूर पादान दंड नमस्कार करताने आणि लोकेश बापूर पादान दंड नमस्कार करताने, अनिल बापूर पादान दंड नमस्कार करताने, शिवानंद बापूर पादान दंड नमस्कार करताने, जत्रा संत महात्मा जत्रा बेचिटेज शेष पवित्र आत्मान राम राम केताने की आपण जे आपण ಬಂಡಿ ಓಟ್ದವರು ಬರಬೇಕು. ऑर्डर पे है अभी। ओके। जे आपण सेवाभायार नामेती, जो मर्यामाईर नामेती, जो आपण सत्संगत छ, जे वर्षेम एक वेळा आपण जात्रा होना सत्संगत वेमाचा की आपणे खाये सारू अन हिंडे सारू आपण आयचा, पण समाजेर एक शब्देर वाणी सारू, समाजेर एक संदेश दे सारू, समाजेर एकता करे सारू जो एक कार्यक्रम कराचा, तमेन घण मन भावेती, घण खुशीती तम सामळणो, तमे तमाकन से छ पण शांती छेनी। दान धर्म से देरे छो पण शांती छे। जना तमाकन शांती आवच, जना तमाकन सेवालाल मर्यामा याडी तमाकन भरावच, जते लगा तमाकन शांती स्वभाव वेनी, ओते लगा याडी सेवालाल मर्यामा आयेनी। जेरवास एक भक्त आवच, तम सेवालालेन धोगो, महाराज सेवालालेन धोगो करन कच। तू सेवालालेन धोगो करन केची, सेवालालेम काई छ पहिला वता करन कच मनो। पहिला मन सेवालाल जर वताय तोज म सेवालालेन मानू छु, जेलगा सेवालाल भायान मानू नी करन कचो। जना हमार मठेर मुंडा एक खळ्या जाव कर, जो खळ्या मध्ये पाणी भरला करन केमाचा, एक घडिया पाणी भरला करन काचावन। जना वो भक्त काय करच, एक घडिया पाणी भरलावच मठे। भरला ताणी ये जे वंड पाणी से पाणी देखतो रकन कोन मा। आधो घंटा देखो वंड बेसतो गो हेट। जान अजी हलाय, अजी वंड उठ पड़ो। अजी देख लागो। पण इस जो अजी हला नाको अजी वंड उठ पड़ो। जेरवास ये शरीर जो ये हृदयम जो छ, जो वंड, जत्रा जर वंड छ, जर आपण थोडा सोसे लगो तो वंड उठ पड़च। पण सोस कुणसो रकाणू? सेवालाल मर्यामारो सोस जर तमाकन हृदयम रकाड़े कतो, सेवालाल मर्यामा जर तम नाम लेते कतो, वो वंड पाणी से वे जावच, पवित्र तमारो मनस भावना वे जावच। जेरवास तमार भावने सेर आचो रेणो। जे आपण विठ्ठल जाधव साहेब, आपण रामचंद्र बापू समय थोडा वेळेगी आयन, ये घणे आचे समाज संघटना करे, समाज घणे आचे बडे काम करे छ। असे आचे आचे आपणे समाज पैदा वेणू चाहे, समाज एक संघटनाम रेणो, एक मुठीम रेणो। आज जे मुरारी बापूर जात्रा महोत्सव जे आये छो तम, पण काई काई लोक दाना धर्म माई मनस रकाड़ेरो।